एन्ने ता उपन्यास। इदी गही टूड़ुस इग्नेस कुजूरस रअदस। तो इदी रिलेटेड इन्ना क्वेश्चन एरोत, एन्ने ता पुथी ने टूड़की रई? तो ने टूड़की रई? इग्नेस कुजूर। एन्ने ता पुथी एका ई चान नू बिंडरा, किस साल मतलब उसका प्रचार प्रसार हुआ? तो 1962 ईस्वी चान नू। एन्ने ता एन्देर पुथी तली? तो उपन्यास पुथी। एन्ने ता उपन्यास पुथी नू एवंदा टीप रई? तो पंचे गोटंग टीप रई, यानी कि पाँच तरह का। एन्ने ता उपन्यास पुथी नू एन्देर एन्देर टीप रई? तो एन्देर एन्देर टीप रई, पाँच तरह का टीप रई, अंजेला, आ टटखा मन गुसन, टूरा कुक्कोस अरा पाहन तंगदा। चौथा, घघारी ता जोगियस। पाँचवा, इदा फोकलोर लेखा। एका कुकोय अखड़ेन नू सिखरआ लगिया? तो अंजेला कुकोय, अंजेला पुथी ही पात्र हिके अंजेला। अंजेला गही बई मुई एकासे एथरआ लगिया? तो गोर नार मुई थेपड़े मल रहचा। खाटी कुँड़ुख़ नीत कुक्को ने रहचा? अंजेला। अंजेला एकासे एथरआ लगिया? बंगाली कुकोय लेखा। अंजेला तंग्यो तम्बर गही एन्देर नामे तली? तो तंग्यो ही नामे पेड़े और तम्बस ही नामे लम्बू। कड़गे पद्दा राँची शहर ती एवंदा गेच्छा रई? तो 30 से 32 किलोमीटर रई। अंजुन 4-5 बछर गही मंजा ख़ने तंग्यो तम्बर एकसन रोहचा चिच्चा राँची एक्का बबस गुसन। अंजेलन एका अखड़ेन नू नामे लिखताचर? लोरेटो कॉन्वेंट नू। लम्बुस गही दमहा यानी कि वेतन ओन्द चंदो नू, एक महीने में, ए बग्गे ख़क्खरआ लगिया? तो 21 रुपया। तो I hope इन्ना ता वीडियो बढ़िया लग्गिया होते। धन्यवाद।